अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा। दोस्तो, प्हाड़ी ग्राएं दे बिच खास करियै एह् रोली आह्ला जेह्ड़ा अस दिक्खा करने, जि'यां साढ़े खाल्ली इलाके च आखदे भई ओखली ते मोला, पर इत्थै रोली ते मोला, एह् दोऐ सस्स नूंह् अज्ज किट्ठे होइयै ते मेरे ख्याल च मोला लेइयै खड़ोती दे, बड़ा प्यार लग्गा करदा। हून पता निं हत्था च मोला ऐ, इक दूए कन्नै प्यार गै जतांदियां ते जां फ्ही कोई गल्ल होर निकलदी। हून गल्ल करियै गै पता लगदा। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ जी ठौकरी। ठौकरी। जी। ते बड़ा मोला बी शैल सख्त ऐ ते कोल नूंह् खड़ोती दी। हां। उ'आं मां, डरा मारे पकड़े दा हत्थै च जां सेवा करने बास्तै? नेईं, एह् सेवा बड़ी करदी मेरी ते में डरै पकड़ा। डरै पकड़े दा। सेवा दा गै डर लगदा। हां। मां, ओह् पराना बेल्ला हा, बजुर्ग जेह्ड़े न, हां। जेह्ड़ी सस्सरियां हां परानियां, बड़ियां जोरावर होंदियां हां, पूरा दिन कम्म धंधा बी कराना ते संझा लै आखने भई लत्तां बी चिक्कनियां। ते अज्जै कल्लै दी लांदी हत्थ जां मोला गै दखांदी? अज्जै कल्लै आपूं थकाई ओड़दियां एह्। आपूं थकाई ओड़दियां? हां। इ'नें असें चिक्की चिक्की। असें चिक्की चिक्की, अच्छा, तुहानू चिक्की चिक्की। इ'नें चिक्की चिक्की। अच्छा, इ'नें चिक्की चिक्की थक्की जाना होंदा। एह् हासे आह्लियां गल्लां मां, पर कनेहा बेल्ला हा ओह् पराना जेह्ड़ा, ओह् खरा हा जां अज्ज आह्ला बेल्ला खरा? नेईं, साढ़ा जमाना खरा बी था ते साढ़ा जमाना माड़ा, अज्जा जमाना खरा। अज्जा दा जमाना खरा। अज्जा जमाना खरा। अस मरी दे, कम्म करी, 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 बसाठियां ढोई, घाऽ बड्ढी, गोहे सोती, माल चारना, डंगर चारने, धारें फिरना, कंडे भजदे, कपड़े बी उत्तै रेही जंदे हे। ते हून जमाना खरा, अंदरा बाह्र निं जंदियां। हां, ते जाना बी कैह्ली, हून ते रपेऽ कमाई लैंदी कम्म धंधा करियै। हां, साढ़े जमानै पैसा है ही निं। पैसा निं ही, मेह्नत करियै उ'ऐ दाने गै चार होंदे हे घर ते खाना। उ'ऐ पैसा होंदा ही निं। पर ओह् पराने ब्याह् मां चेता करदे हे, पराने ब्याह् च किन्नियां खुशियां होंदियां हियां, 15-15, 20-20 दिन लोक, जि'यां पैह्लें होंदी ही भई ब्याह् होना जागता दा ते दूए दिन चाप होंदी ही, चाप च बड़े पकवान पकदे हे, बड़ा सोआद होंदा हा। ते अज्जकल चाप दी जगह रिसेप्शन आई गेदी। अज्ज चाप दी जगह च बड़े बड़े होंदे साढ़े, ओह् चाप दा पता ही निं ऐ। उस चाप च बड़े सोआद थे, बड़े मठैम थे। उ'नें दालियां, सब्जियां च बड़े सोआद थे। सत्त पकवानी पकनी। हां, अज्ज इ'नें सब्जियां च कोई पता गै निं। एह् खाओ ते ढिड्ड फरा। कन्नै खंदे बी खुरलियें च। खुरलियें च खंदे, हां। हून ते ओह् टेबल लग्गे दे, खुरलियां आई गेदियां, पैह्लें ते बेहियै धामां खंदे हे। हून चारा सिखदे उप्परा। साढ़े जमाने दा अस थल्लै बेही बेही खंदे। थल्लै बेहियै खंदे। हां। ओह् जमाना ते ठीक ऐ, हून नूंह् बी कोल खड़ोती दी ऐ। हां। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ रेखा कुमारी ऐ। रेखा जी, महिला विंग जेह्ड़ा थुआढ़ा इक, तुस इत्थै समूह बी चला करदियां, जी सर। उम्मीद दे राहें जेह्ड़ियां ओह् ऐ करदे ओ। हां जी, हां जी। उम्मीद दे बिच मजाक आह्लियां गल्लां करा दे हे, उ'आं सस्स आह्लियां बी, पर मजाक ते अपनी जगह। जनानी गी इकजुट करना सब तों बड़ा मुश्कल कम्म होंदा। बड़ा मुश्किल ऐ सर, जि'यां इक नर्सरी आह्ले बच्चे गी स्टैंड करना ना, और उसी अग्गें पढ़ाई आस्तै ट्रेन करना, इस स्हाब कन्नै, की के ज्यादा अनपढ़ता बड़ी ऐ ना साढ़े ग्रांऽ च, एह् गल्ल गी समझदे निं हैन इन्ने, ते फ्ही इं'दे कन्नै थोह्ड़ा दमाग लाइयै ते तैह्लूं गै जेह्ड़ा बचैरा अनपढ़ होग, ओह्दे कन्नै उस स्हाब कन्नै गल्ल करना पौनी, तां कि ओह्, केईं लोक होंदे, ओह् दिलै पर लेई लैंदे, गुस्सा करी जंदे। जी। बड़ा मैनेज करना बड़ा पर मुश्किल। एह् उम्मीद जेह्ड़ी थुआढ़ी संस्था ऐ, एह्दे माध्यम कन्नै अस दिक्खा करने आं, बड़े सारे लोकें अपना बपार बी खोह्लेआ, कम्म धंधा बी खोह्लेआ। जी, बिल्कुल। ते सरकारी मदद अपनी जगह रेही, पर एह् जेह्ड़ी गैर सरकारी मदद बी होंदी ऐ, एह्दे कन्नै बड़ा अच्छा लोक अपना कम्म धंधा करी सकदे। हां जी, हां जी। ते किन्ना पैसा उ'आं मोड़दियां बी हैन जेह्ड़ियां लैंदियां न जां? हां, बिल्कुल सर, पैसा मोड़दियां ओह् टाइम टू टाइम, और खास करियै पैसा जेह्ड़ी बी चुक्कग ना, ओह् अगर कारोबार नेईं बी करग तां बी भिड्ड बक्करी अपना पालन जेह्ड़ा करियै, की के कारोबार च थोह्ड़ा पढ़ाई अज्ज दे जमाने च जरूरी ऐ ना। जरूरी ऐ। ते पर एह् बी भेड पालन जां बक्करी पालन जां, हां जी। मतलब सर, इसलै में सीजन, में तां एह् आखनी कि तुस अगर कारोबार जो बी करना, सीजनली करो। इसलै मशरूम लग्गे दे मेरी पंचायत च, कम से कम 150 पैकेट में लोआया हा। में आखेआ कि जेह्ड़ा तुसें बजारा खरीदना 50 रपेऽ दा पैकेट, में दिक्खेआ सर कि ओह्दे च कैमिकल होंदा। उसलै असेंगी पता निं हा होंदा कि अस खन्ने जे केह् चीज खन्ने आं और प्योर केह्ड़ी चीज होंदी। में हर मैंबर कोला दो दो पैकेट उं'दे घर लोआए। में आखेआ, "लाओ ते खाओ, तुसेंगी पता लग्गै।" कन्नै जेह्ड़ा तुसें बजार 50 रपेऽ खर्चने, अगर ओह्दी गै सेविंग करो तुस, ते दो पैकेट दे इक सेविंग थोह्ड़ी म्हीने निकली जंदी। 50 रपेऽ दा पैकेट मिलदा ना, 100 रपेऽ आंदा म्हीने दी किस्त ऐ। अगर तुस दो पैकेट नेईं आनगे, अपने घरा खागे, थुआढ़ा ओह् 100 रपेआ बची जाना, तुस अपनी किस्त चलाई सकदे। एह्दी बजह कन्नै सर, इं'दी बचत बी होई जानी, बापस बी करदे सर। मेरी पंचायत च अजें तगर कोई ऐसा है निं ऐ, जेह्ड़ी समर्थया होग, जिन्नी हारी चुक्कने, उन्ना हारा गै लोन चुकदे, बाकी कोई निं। जि'यां अस ग्राईं औरतां दिखदे हे भई कोई स्वैटर बुना दी, जी। कोई खिलौने बना दी, कोई किश अपने हत्थ सिद्धे कीते दे होंदे हे। अजकल पढ़ाई गै पढ़ाई ऐ, पर हत्थ सिद्धे निं करदे लोक। क्या ओह् बी करने चाहिदे कन्नै कन्नै? हां जी सर, बिल्कुल, क्योंकि पढ़ाई गै जरूरी निं ऐ। असें फुल्का बनाना बी औना चाहिदा, जेह्ड़ा अपने कोई बच्चें गी स्वैटर पुआना होग, कम से कम इन्ना हारा ते औना चाहिदा। मेरी सासू मां होर ने जेह्ड़ी कनक दियां डंठलियां होंदियां, ओह्दी पक्खी इत्थै रक्खी दी जेह्ड़ी। ते मिगी जेल्लै में इत्थै आई, मिगी एह् बी निं ऐ ही जाच जेह्ड़ा रौली च छड़दे, कोई स्वैटर बनाने दी जाच निं ऐ ही, कपड़े सीने निं ऐ ही, इ'नें गै दस्सेआ सारा किश। और साढ़े ग्रांऽ च मैक्सिमम ऐसियां उ'आं प्यार कन्नै दस्सेआ जां डंडे कन्नै दस्सेआ? नेईं सर, डंडे कन्नै दसङन तां बी इ'यै, ते प्यार कन्नै दसङन दस्सा, की के अपने मां प्यो छुड़ियै आओ ते इ'यै होंदे। बिल्कुल, बिल्कुल सच्च गल्ल करदे न दोस्तो कि बजुर्ग चाहे सस्स होऐ जां मां होऐ, दर्जा इक्कै देना चाहिदा। सिक्खने गी सस्स कोला बी लभदा ते सिक्खने गी मां कोला बी लभदा। मां दी दरंड चुभदी निं, पर सस्स दी घरैखी जेह्ड़ी सूल लगदी ऐ। पर एह् संस्कृति दा हिस्सा दोस्तो, अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं। ते हून साढ़े नौजवान, इस ग्रांऽ दे माह्नू जेह्ड़े खास करियै किसान न, ओह् बी किश भाखां गा करदे न। उ'नें भाखें आह्ली बक्खी बी चलने आं ते उं'दियां भाखां बी तुहानू सनाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं।